एकरे अभी नोनी के छट्ठी मनाहन ना, अउ मुंह लुकावत हे। अब एकर बाद ए दे, ए तेरा पुरहिन वाली नोनी, ए मन सबके सब शर्माथे आ रहे हो ना, डराथे। ते देखा वो, देखा ना वो, देखा ना वो। ये तो कोई नवा नवा नहीं मनाथे, तइसे ये करत हे। राजा जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिस is Dilesh, हमार मौसी, अरे का नाम हो? मैं ओला हरे कहत रहे हो। त संगवारी देखो, आज है उदई हमन फेर आ बना, आज जो यहाँ के तीसरा दिन हरे मंडाई के, अउ लास्ट नो, आज खाली खाली हो गए। तो हमन सब आ बना, वो बस ये फेर घूमबो भी, हमन छट्ठी मना ला सब झने, हमन भी आए, मौसी मन है छट्ठी मनाए बर, तो छट्ठी मना लेन, मना लो। तो बस थोड़ा सा घूम लेथन संगवारी, थोड़ा सा बचे कुछ यहाँ पे हाथ भर है, ओकर बाद खतम हो जी, है ना, सिरा जी। तो चलो घूम लेथन, आप मन ला दिखात हूँ का का शॉपिंग करूँ नहीं, गुपचुप खाओगे? तो चलो अभी आगे दिखाता हूँ, ठीक है। संगवारी हो, ये तरफ जो है झूला, चलो अभी झूला दिखा दो। लइका मन झूलना चलत पूरा। आगे चलो। हमारा डांसर, न्यू डांसर। बाद में करेंगे डांस। हाँ, ये लड़की ना बहुत अच्छा डांस, मतलब रील्स बनाते हैं भांची, ना भांची? हाँ। देखो, ठीक है, वीडियो दिखा दूंगा आप मन ला। तो संगवारी हो, देखो ये नोनी मन, ये नोनी मन रील्स बनाबो कहा थे, लेकिन आवाज सुनाई नहीं देत बोलत गाना के। चल, चल, चल। ओए, हेलो। का? कौन है? नानी है। कौन नानी? बड़ी नानी। नहीं गवा है। तोला वो, तोर नाती ना, तोला गवा गे कइसे बोलत रहिस। तोला गवा गे कहा थे, हमन ढूंढत रहेन, कहाँ चले गई? का? हमन घबरा गए थे एकदम, जी धक धक कर रहा था, ना मौसी गवा गे कइसे करके। दीदी मन पूरा एकदम, हाँ, ये 10 रुपया पिन वाला कहा था, एकदम हाँ, लूटे में मरत हे। खरीदा था तू? वो तो मुँह नहीं दिखा देखी। अउ संगवारी हो, देखो, जैसे कि मैं आ हूँ पूरा अपन, है ना, दीदी मन सना हो, मौसी सना हो, तबे तो जाना था यार, लड़के मन लेडीज है ना, तो मन अपन हिसाब से दिखत हवे कपड़ा उपड़ा। हमार तो कुछ नहीं, बस घूमे बर आए संग दे बर, काहे कि कम से पहले घूम के गे रहूँ थोड़ा देर पहले। मौसी, का ठन पसंद करत हे? नहीं, मोर शर्ट में चाहिए। शर्ट में? मौसी, का ठन पसंद आत हो? का ठन पसंद आत हे? मन नहीं आत। मन नहीं आत हे। तो लग तो है भी नहीं था। काका बर लेथो तुमन? गुरुजी बर? है? ऐसे का? भाई बर तो का ठन कहीं कुछ लेते तो? है? भाई बर मैं नहीं कहे, का ठन भाई बर तक कहीं कुछ ले देते हो? पैसा नहीं है। बता दे भैया। 550। 550 ले जा। 800 वाला है, 550 लगा रहा हूँ डिस्काउंट। 550 वाला। हाय गाइस, मेरा नाम क्या है? अपन इंस्टाग्राम आईडी बता दे। फॉलो करिए, अपन इंस्टाग्राम आईडी बता दे। अरे वो इंस्टाग्राम आईडी की क्या सर है, वाला फॉलो कर दूँ? नहीं, एला नहीं करने। फालतू पढ़ाई लिखाई छोड़ के फ्री फायर खेलत हे बस। अरे हाँ, देख सकते हो, मस्त मस्त गुलदस्ता है यहाँ तो। अच्छा, एकदम प्यारा प्यारा गुलदस्ता है, मस्त है। ऐसा लगत कि एकदम कहीं गार्डन वार्डन में आ गए हो, तो ऐसा लगत मस्त है। वहाँ से झूना जो वहाँ ट्रेन चलत, वहाँ से उतई में। वहाँ ट्रेन चलत उतई में। दीदी, दीदी, देख, वहाँ ट्रेन चलत उतई में, है ना? ट्रेन, उदय में पहली बार ट्रेन। लाइन गोल होगी। कोयला सिरा है। भांचा भांची मन जो हवे, जिद करिस पता है, झूलना झूलबो अइसे करके। ओकर बाद एमन मन बनाइस कि हाँ, कूदबो करके, तो यही लाते हैं, मतलब, फिर ओकर बाद एमन कूदत हे। दोनों भाई बहन मन। हमें तो कुछ ज़्यादा बड़े हो गए, वही वजह से नहीं, फिर साथ अगर मोहले लाओ करके तो मजा आते हैं। ये संगवारी बांध के भांचे भी गिर गिर जावे। हाय गाइस, हम लोग झूला झूल के अभी आ रहे हैं। कैसे लगिस हे? अच्छा लगा, थोड़ा सा अच्छा लगिस? खांसी वासी आ गया। मजा आ गया? हाँ। चला, कैसे लगिस भूरी? एती देख, बता। मम्मी के पास जाना है अब। मम्मी के पास जाना है घूमे, तेला बता ना दे। कैसे? बढ़िया लगिस हे? मजा आया। त संगवारी हो, मतलब मस्त मजा आ गया बोलथे, मस्त घूमी, अच्छा खाता है ना? मोला खांसी आ गई। हाँ। हमन जब भी खावत हवन, का खाथन माता? का रे? Chicken chilli. Chicken chilli. लेकिन उतना ज्यादा ना स्वादिष्ट नहीं रहा है, माता का का ला है? ना माता? अब सॉस डाले तो एक आध में ठीक लगा। ओमा भांचा जूठा जूठा खावत हे। अब भूरी भी साग ही नहीं देवत हे ना भूरी। पैसा दे, ब्याह दे। पैसा दे। हाँ, डोकरी दाई पैसा देथे। दे दाई। पैसा दे, दे, खा दे। पाँव परत हँव दीदी, पैसा दे दे। पाँव परत हँव। तो संगवारी हो, देखो, हमन घर जाथन, छट्ठी मना के। कैसे भांटो? देख हमर दबंग भांटो ला। हाँ, दे, हाँ, एकदम। अभी मुंह नहीं रहा, उठे सूत के था, कैसे का? ओकर ये चमका हे। ते सब झन घर के संगवारी हो, रात में निकल के हमन पर बाँचे, त हमू मन जात हवन, घाम में आँखी में चक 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 लागत। किसी ला नहीं लग। अबे हमार दीदी हरे, ई हरे, एकरे अभी नोनी के छट्ठी मना हन, हम मुंह लुकावा। देख ना, देख ना। अब एकर बाद ए तेरा पूरी मानी नोनी। ए मन सबके सब शर्माथे आ रहे हो ना। डराथे। ते देखा वो। देखा ना वो। देखा ना वो। ये तो कोई नवा नवा नहीं मनाथे, जैसे ये करा। तो चलो, तो हम इतना झन जात हन, मन जाही, ओकर बाद, एकर बाद में सगे में जाहूँ, तो संगवारी सगे वाला एकदम तगड़ा वाला वीडियो आही, ठीक है? तो ओकर एकदम बेसब्री से इंतजार करत रहो, कल जो है अपलोड करहूँ वाला, आज जाहूँ तक चल देता, ठीक है? तो वीडियो ला लाइक कर, चैनल सब्सक्राइब कर दो, तो सीधा मिलते हैं अगले वीडियो में।